हेलो फ्रेंड, कैसन बानी आप सब। बहुत ही बड़ा गाना एगो रिलीज भइल बा खेसारी लाल यादव के, मज़ा उठा रही हो। बहुत बड़ा गाना बा। सिंगर एमे बानी खेसारी लाल यादव, अंतरा सिंह, प्रियंका जी। लिरिक्स बा अजय बच्चन के, म्यूजिक बा छोटू रावत के, वीडियो डायरेक्टर बाने आशीष सत्यार्थी और कोरियोग्राफर बनी गोल्डी जायसवाल बॉय जैक्सन और डीओपी बनी में संतोष यादव, डीके सिंह। बहुत बड़ा गाना, बहुत बेहतरीन तरह से गाना का बनावल गइल बा। वीडियो में न्यू मॉडल भी बा। न्यू मॉडल आप लोग देख लिए में न्यू मॉडल खेसारी लाल यादव अपना हर वीडियो में न्यू मॉडल के ही रखेनी। तो बहुत बड़ा गाना बा, आप जाके सुन सकतानी। करके खेसारी म्यूजिक वर्ल्ड पे रिलीज भइल बा, सुबह सुबह ही रिलीज भइल बा। जब से रिलीज भइल बा तब से तहलका गर्दा उड़ा कर रख दिल बा ई गाना। आप सब भी नहीं सुन ले तो जा कर के सुन लिए गाना के। बहुत 1 घंटा में 2 लाख से ज़्यादा व्यू मिल चुकल बा ये गाना के। बहुत ही बड़ा हाई लेवल के वीडियो भाई। और चैनल पे नया बनी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, भोजपुरी हिट खबर, और लाइक करी, कमेंट करी, शेयर कर दी।